जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग वीडियो मा। संगवारी हो, अभी एकदम सुबह सुबह हो गए अउ ठंडी के दिन चलत हे ना, तो मैं ह बहुत लेट में उठथंव। ऐसे आजकल ना मोला 8-8 बज जाथे जाने, तो ब्लॉग व्लॉग शुरू नहीं करंव, काबर बतावंव, बहुत लेट में उठथंव। अभी जस्ट उठे हंव, है ना, और धूप उग चुके हे, ठंडी ठंडी लगत हे, कुछ दिन अउ तहाँ ठंडी चल दिही। जस्ट हाथ मुंह धो के आए हंव। चलो आप मन ला दिखात हंव हमर इहाँ ना अभी काय काम करत हे तेला दाई मन ह, ठीक है। तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। हो सब कति ला ये ओ दिन अउ ला कोड़े रिहिसे, अउ आज अउ ला कोड़त हे वह। जूम आउट करके दिखा का? देखो संगवारी हो, भाई के मुड़ी में का लटके हे। का चीज हे दाई? एत्ता कन कोड़िस अभी। पूरा एती ले ना, एती ले ना, पूरा खनियो उहाँ के जात ले। ओ संगवारी हो, हमर घर ना तुमन ला नवा नवा गोभी दिखात हवं, है ना? ये देखो। आज ने पूरा फुतका फुतका हो गे गा, देतिक देखा 10 टला। ए दे, दू चार ठमा अभी फूल आए हवय, बाकी सब अभी पत्ता पत्ता हे, बाकी सुंदर दिखत हे। ये देखो, सकेलू इसको, ए धर, चना गे जिमी कांदा हा। देखो, देखात ना, रुक रुक, बड़का जनिक ला देखात हंव। ए दे, फोटो खिंचा गे, लेकिन ए झर्राय पड़ही गा पूरा, झर्राथा तेकर बाद ना, ए झर्राय के बाद ना, ऐसे दिखत, है ना? तो रुक बेगा, एला झर्रात हे, एला नहीं लेवन। एकर ना सिर्फ दे फल, फल बस ला लेबो, जड़ा वड़ा नहीं ले। काला नहीं लेबो? देला हो, देला, देला डेटरा ला। तो अभी वो काला नहीं है, इसमें। एतना रख दो ता। तो रख दो। तो कर हम अच्छा ना रहा। ता? अलगे काटे होला। दे, मैं कर देत हूँ। ये देखो, सब हल्दी मन ला ना मैं हा बीन देत हूँ थोड़ थोड़। अउ मोला तो चान देथे करिया हा। चनाही नहीं रे है। चनाही कैसे नहीं? मशीन खड़ा है एकदम। एती अउ कुछ बोबे का दाई? हैं? तो पूरे जो लागी, वहाँ तो बहुत आगी है ना। कौन साल बोए रहे छट्ठी के हल्दी ला? पिछले साल? ये दिख रहा है? ये देखो। चलो का मैं फटाफट बीन लेत हंव। हाँ, उसने ला बिही ला कोर बेटा, तो फेर कोरे में नहीं लागही। हाँ। जे बीच ला, ना भाई। बीच ला कोड़ही। हाँ। ओती ह, अइसने म पोट्ठा हो जाही, अइसे खात हस का रे? हाँ। एक एक कनी म धूप, एक एक कनी म छाँव हो जात हे, है ना? देख, तहूँ दिखत हस भाई। दुरिहा म हस तभो ले। एल सब बिना गे। कौन है? जड़ मन ला एती कर देथे। देख तो जिमी कांदा। ए दे। ए देखो संगवारी हो जिमी कांदा, चांदी। ले। लेकिन पता नहीं चला ना हवा के अंदर में। समीर मन आए हे, अब है ना, बहुत दिन हो गए उनसे मिले भी नहीं हो, तो जात हूँ मैं अभी। ए देखो बिलवा, ये में ना लड़ाई होत हे। ये शटर है। लगे रहो। समीर, ये देखो। कैसे, कैसे? देख, कतका बड़े हो गए समीर ह संगवारी हो, 1 साल बाद। तुमन कैसे इतने दिन बाद आए हो? मैं कल नहीं रहे। हाँ। ए, मोला चिन्हत नहीं है, चिन्हत नहीं है। देख संगवारी हो, 1 साल बाद ऐसे। 1 साल बाद क्या? 2 साल बाद। देख, देख, एकर बाल ला देख ना, सामने कटिंग ला। हाँ। ए दादा, नाक बहत हे भाई। वीडियो। तोर नहीं आए हमारा। Spicy, spicy. Finally मैं है ना घर आ गे हाँ, है ना, घर आ गे हाँ और सेंटर से, लेकिन आज हमन डोसा खाए गे रहेन संगवारी हो, तो थोड़ा सा इतनी सी क्लिप बनाए हूँ, इतनी सी, तो ओला आप मन ह देखे हो, है ना। और मैं पूरा वीडियो ही नहीं शूट करे, काबर कि बहुत जोर से भूख लगा रहिसे और जल्दी आना भी रहिसे घर में। तो अभी तो संगवारी हो हमर धान मन नहीं गे हे सोसाइटी, पता नहीं कब जाही। और अभी मैं ह पूरा खाना पीना बनाए के तैयारी करत हूँ, 2 बज गे हे, है ना। अम्मा मन ह खेत गे हे त आए नहीं हे, तो मैं आते साथ खाना पीना बनाए में लग गे हूँ, है ना। और सुबह के व्लॉग ला तो आप मन ह देखे ही हो, है ना। खेत वेत खाना पीना बन जाही, तेकर बाद मिलथों, ठीक है। थोड़ा देर बाद दिखाथों का का बुता करे हमें ह। टाइम पर 1 किलो आलू लेके आए, लेकिन एला साइड में रखे लगही। और इधर मैं ह काट डाले हाँ आलू, टमाटर, मेथी, धनिया, प्याज नहीं है संगवारी हो। और इधर उबलत हे मोर चना, हाँ थोड़ा सा उबल गए है, लेकिन थोड़ा सा और उबालत हूँ आग ला अच्छा से। भात पसा डारे हाँ संगवारी हो। आजकल ना सेंटर से जवाई अवाई मा ही तो टाइम हो जाथे मोला, है ना, ऐसे तैसे करके निकल जाथे पूरा टाइम, हाँ पता ही नहीं चला कैसे बीत जाथे ऐसे करके, है ना। तो ज़्यादा व्लॉग व्लॉग नहीं बना पात हूँ, तो कल ये माफ़ी दो संगवारी हो। अउ मोर से जैसे बन पाही मैं वैसे वीडियो बना के डालहूँ। अउ मोला आजकल आप मन ह मया दुलार नहीं देत हो संगवारी हो, तो कोशिश करहूँ मया दुलार दे के, जितना से हो सके उतना शेयर करहूँ अउ मोर वीडियो ला लाइक सब्सक्राइब शेयर कर दो, ठीक। ये देखो संगवारी हो, अभी निकाले हाँ उबलात रिहिस ता, और पानी में डिबो डारे हाँ आलू ला और काठा भी, तहाँ ले डालहूँ संगवारी हो। खराब ही ना संगवारी हो, तेकर वजह से ना थोड़ा सांस बढ़ जाथे, है ना, इग्नोर करहूँ। आजकल कैसे पता नहीं ठंडी में पता नहीं मैं एकदम बीमारी न हो गया तैसे लागत मोला। बाकी ऐसे कुछ नो है, मौसम चेंजेस की वजह से थोड़ा बहुत अप डाउन होत रहथे, है ना, सब कोई की तबीयत ह। और तो अभी मोर कढ़ैया गरम होही, ये देखो, तहन बनाहूँ जी। एक ट्राईपॉड रहतिस त कतना अच्छा है ना संगवारी हो, लेकिन अभी तो नहीं हवय फिलहाल, काबर कि मोला अभी तो बनाना है सब्जी, तो मैं आप मतलब बैक कैमरा से ही दिखाहूँ, ठीक। अरे हो, अभी भुंजात हे मोर सब्जी हा, है ना। तो संगवारी हो, फाइनली धनिया वनिया डला के आप मन ला मिलबो मस्त स्पाइसी वाला मोर सब्जी बना है। जो है, जय छत्तीसगढ़, बाय बाय।